हरिओम, जय महादेव जी री। आप सगळा भाई सैणां रो मारवाड़ी हुकारे बात में घणे मोनूं बहुत बहुत स्वागत है। तो आज आपने एक सेठ री बात सुणावां। होंकारा दे अपणे हाथे पन्नालाल। तो पन्नालाल, एक कोई सेठ हो। हवे। तो सेठ रे कईं है के व्यापार करतो सेठ। बहुत ही बड़ी दुकान ही। हवे। और दुकान माथे जोरदार भीड़ रहती। अरे। बहुत ही बढ़िया व्यापार करतो। हवे। तो सेठों रे कईं है के दुकान माथे आदमी राखण री जरूरत पड़ी। हेठों आपरी दुकान रे माथे दो आदमी राख्या। हवे। तो हेठों रे दिन दूणी रात चौगुणी बहुत ही बढ़िया धंधो हाले। हवे, जोरदार। हाँ। तो सेठों कऊं है के धंधे माथे आदमी राख्या नी। हवे। उण हिसाब हूँ पगार माथे आदमी राख्या। 12 एक महीना तो सब ही मन लगान काम कियो। अरे। और 12 महीना पसे कऊं कीनो, जका बे दो नौकर हा नी। हवे। बांरे दोनों रे मोई कुसमादी वापरी। जियो। हेठों रे प्रति गलत होसणो शुरू कियो। अरे। के एक जिणी खावो बाजरी, उठाओ उणरी हाजरी। हवे। जिणे हाथे नौकरी करो। अरे। तो जड़ तक नौकरी करो, जड़ तक मन लगान करो। हवे। एन जिण टाइम में अपणो उणे हाथे मूड नी वे नौकरी करणे रो। अरे। तो अपणे नौकरी ने छोड़ देणी चाहिए उठूं। हवे। पसे भले ही बीजी जगह जाओ। अरे। पण अपणे धगलो धणी नौकरी माथे लगावे। अरे। और आपे बराबर उणे धके नौकरी नी कर सको, अपणे जैड़ो कोई पापी आदमी कोई नी हो सके। हवे। तो बोए दोई नौकरों एकता करी और एकता करन आपरो एक काम हुरू कियो। अरे। एक बीजे कान में बात करी। हवे। बात कर आपरो धंधो हुरू कीनो। सोरी करण वालो। हवे। सेठों रे दुकान रे मों सोरी करणी चालू करी। ओहो। जो भी कीमती माल पाणी होता, हवे। उण माल पाणी में दो ही है जो वारी वारी सोरी करता। अरे। एक दिन तो ओ सोरी करतो तो बीजोड़े दिन ओ सोरी करतो। हवे। अब है जो दो ही सोरी करन दुकान, यूं करते करते 6-7 महीना तो धक्यो परो। हवे। 7-8 महीना, 10 महीना, 12 महीना होया, हेठों ने ठा पड़ण ढूको। अरे। हेठों ने ठा पड़ण ढूको रे अपणे दुकान रे मों माल, पैसों री आवक कम और माल री जावक ज्यादा। ज्यादा। हवे। वो न मती वो कईं न कईं अपणी दुकान रे मों हो गयो। हवे। तो एक दिन मन में विचार देखियो भाई, सीधा आपे है जको नौकरों ने बात करो तो बहुत ही गलत हुई। हवे। कऊं ठा नौकर सोरी करे कि नी करे। अरे। सेठ लोगों ने बहम तो पड़ गयो। हवे। पण है जो ही है जको आदमी माथे दूनो कीकर दो। तो हेठों कईं करियो है। हवे। आपरी स्त्री ने बात करी, हेठोणी ने। अरे। सेठोणी ने कह्यो, भाई सेठोणी, हवे। मैं थने एक बात कहूँ। अपणे जको व्यापार रे मों, दुकान रे मोंयने रुपयों री आवक तो है कम। अरे। और माल री जावक है ज्यादा। ज्यादा। हवे। मारे कोई एक मन रे मों एड़ो विचार आयो। ए कोई सोरी तो नी करे? अरे। हेठोणी झट देतोणी बोली कि हेठ जी, मारे ही मन में तो बात आ कदी पसे ही खटके। हवे। पण मैं देखियो सेठ जी खुद आप विचार करन करे बात तो ठीक है। हवे। पण सोरी करणो, आप सीधो कहो कि भाई थे सोरी करो, तो आपो कने कोई प्रमाण तो है कोनी। हवे, सबूत नहीं है। हाँ, आपो कने सबूत कऊं है, आप कईं परीक्षा करी? हवे। हेठो कह्यो, परीक्षा तो मैं कर लेऊं। अरे। मैं जाऊं वांरे घरे। हवे। घरे जान घर बार हंभाळूं। अपणी दुकान रे मांऊं अरे। कोई भी चीज लेगोड़ी हुई, हवे। तो अपने ठा पड़ जाई। इयो कारण हेठ है जको उण दोई नौकरां रे बारी बारी घरे गया। हवे। दोनों री मेहमानपण। अरे। घरे जान विचार देख्यो रे, अणमें तो अण घरे में तो 25% चीज आपणी दुकान री है। हवे। पण ये सोरी क्यों करे? बोलो बोलो हेठ घरे आयो। हवे। हुआ भाई, उठे जको हेठों ने ठा पड़ जावे। हवे। देखो, बात रो मोड़, बात रे बिसे जावो, जणो बराबर बात रो मोड़ पासो घिराव आवे। हवे। हमें जको सेठ आन सेठाणी ने बात करी। अरे। के हेठाणी, ए है तो दोई सोर। हवे। कई दिन तो ए ईमानदारी ऊं धंधो करियो। अरे। ईमानदारी ऊं धंधो कियो, जद तक तो आपणे दुकान ठीक हाले ही। हवे। जिण दिन ऊं इण नौकरां ईमानदारी छोड़ी है, हवे। उण दिन ऊं पछे आपणो धंधो तो चौपट हो गयो। हवे। हमें दोई है तो सोर, पण ओने करो कांई? हवे। सेठोणी के एक इलाज है, बोला बोला ओने बाहर काढ़ दो। अरे। हेठों कह्यो मोटी, बारे तो कीकर काढ़ो? भाई बारे काढ़ो, जणो तो ए भळे कठे ही रही, भळे कठे ही धके सोरियों करी। हवे। तो आपणे नुकसान कियो ही है, भळे कठे ही रुळाई है। तो ओने तो कहीं न कहीं सबक सिखाओ। सबक सिखाओ। हवे। हेठोणी के थे नोम नी लेणो ने बाहर काढ़ दो बोला बोला। आपणी आ बला सूट जावे, पछे ए जोणे और काम। और काम जोणे। हवे। हेठ के भाई मारो मन इयो के, और ये जको पगार बढ़ाओ। अरे। पगार बढ़ा ने आपणे हेठ राखो। हवे। तो ए जको सोरी करणी छोड़ दे। सेठोणी के रे थोरा भला वे थोरा। धके तो ए सोरियों कर कर ने आपरो घर कर लियो। ओहो। ए हमें जको थे भळे पगार बढ़ाओ, तो सोरी करणी हो तो सोरी हीज करी। हवे। पगार ही वत्ती देणी पड़ी और ये हाजरी उठावणी। अरे। एन ए सोरियों करी, आपने तो बर्बाद कर दे। कर दी। हाँ। हेठों कह्यो रे मारो मन के एक भाई और पगार बढ़ाण में सोरियों छोड़ दे। एक दिन दोई मुनीमों ने हेलो कियो। अरे। हेलो करन कह्यो रे भाई, हाँ। अठे आओ, थाने एक बात पूछणी। अरे। तो के बोलो। मैं जको हिसाब करूं, हाँ। थोरो 2-2 हजार रुपया पगार भळे बढ़ा दो। ओए। हमें मन रे मो घणा राजी हुया। हेठ 2-2 हजार पगार बढ़ावे ने वगर के। ओए। देखो तो खरी आपणा भाग जागा है। अरे। हमें हेठों है जको 2-2 हजार पगार बढ़ाई। ओए। बे एक पे जा दोई सोरटों मन में विचार कियो। अरे। के रे इतो ईमानदार हेठ और इणे हाथे आपे बहुत ही गलत काम करियो। ओए। 2-2 हजार रुपया आपणे बगर के पगार बढ़ाई है। ओए। इणो आपणे जको घरे सोरी करन धन लेगोड़ो तेटे नी। हवे। उणो खामियाजो आपणे भुगतणो पड़ी। तो घरे कोई है जको सामान लेगोड़ो जको हौळे हौळे पासो लावणो हुरू कीनो। हवे। कारण बोई नौकरों। हवे। पासो लावणो हुरू कियो, ने हेठों रे जको सामान ही बढ़ण ढूको, ने रुपयों री आवक हली हुई। हवे। 12 एक महीना होया, ने हेठ तो पहला हूँ चार गुणा वत्ता धनवान हो गया। हवे। एक दिन आपरे सेठोणी ने कहे, सेठोणी, हवे। देख, थारे कहणे अगर मैं दोनों ने छुट्टी दे दी और बारे काढ़ दिया वेता, हवे। तो ए भळे कने दुख देता और कोई नी राखतो तो आखी उम्र सोरियों करता, मनकों रा घर फाड़ता। पगार बढ़ावणे हूँ ए जको आपणो धंधो संभाल लियो, ए आपणो धंधो पहला हूँ चार गुणा वत्तो बढ़ गयो। तो सेठोणी कहे, भाई, थारी तरकीब आई तो काम है। हवे। ए थी काम तो एड़ा किया बर्बाद वे जेड़ा, पण तो भगवान ही आपणे हमें जोयो है। हवे। तो हेठों रे घर रे मो दिन दूणो रात चौगुणो नफो आवणो हुरू हुयो। और बे जो दो मुनीम हा, हवे। बे आपरो घर रो काम हमजे काम करण ढूका। अरे। हेठों रे जोरदार कोमड़ो हमियो है। हवे। एन हेठों रे तो जोरदार है, जको गांव रे मो पेट वधी है। हवे। जको भी सामान चाहिए, जको हेंगो पहला हेठों रे जको दुकान माथे आवे। तो बहुत ही होशियार सेठ हा, एक सोरटों ने सबक सिखा दियो, काम करण ढूका। हवे। एन खाया पिया राज किया। हवे, जियो घणा।